लागो रे, तू भागो, बीट जा। सही आओ, भागो। एक मिनट। टेस्ट में केड़ा नंबर आवे? मैं टेस्ट में कईयों ने 10 में 5 दे, कईयों ने 8 दे, कईयों ने 9 दे, मने दो गोल गोल जीरो दे। तो घणा ही आवे। एड़ा लाभो कर। लाऊं घणा ही तू, पण एक मेरी बात मानती होवे तो लाऊं। के बात माननी? कॉपी, रजिस्टर, पेन घणा ही लानी ना भड़के लाणो। तू मेरे पापा का एक फोन धरा दे। फोन धराए तो तू पढ़े कोन? ना, हूँ पढ़ूं, मेरे धके घणो काम आई। मैं को टाबर फोन लगाणो आई गया, मने फोन लगाणो को आवे नी। किन लगावण के तो भागड़ू ओडियम जाके जी ऊब जाकू। तो हमें तो स्कूल जावे ते पापा ढणिया इनके हूँ। आवे तू। अरे बबियो स्कूल गयो परो? कौन गयो परो पण? पण के मने क्या तेरी मोटर? को के मैं को टाबर ढणिया के मो कन फोन होवे। तो कीकर करां? को के मेरी फोन लाणो। हाँ, नहीं बस तेरा बाप पढ़े को हम थोड़ी ना करते कहते हैं। बस बिगड़ जी, वो भी जागी। ये तो को बिगड़े फोन दर बार नो निकले। इने के सीधी सट। ले भाई, के करना? आड़ा देनी पड़ी, ले आओ फोन। मैं झाड़ू दिया तू बिताडो। झाड़ लाऊं के टाटो दूध किन टूट गयो? थे तो दिनो बाबर है कोन सती से मी। मेरे कोंदो ने रोटी लिया भाई नहीं होई। लो कोंदो ने रोटी मेर मा तो करे हांडो। के गया? और तुम भाई ये फोन दिए तने। के गया? फोन बता के मार वाट के। सभी महानुभावों से निवेदन है, ये पौधे जो लगाए हुए हैं, ये सेज इसके बीच में से नहीं निकले, प्लीज। ले आओ फोन। हुआ, हुआ, हमें मेरे कई काम को, रोटी खाने काम को, वही, वही धका लाऊं। तो पढ़। अबे। अरे, क्या करो बाबा? अरे, भगवान। बेटा, के करे? पढ़ूं बाबा। ओ, इतो नानी के किताब है, इमें के पढ़े? अब बाबा, किताब कोना, फोन है। फोन के, फोन के वे, हूँ तो हमजू कोनी, तेरे पापा ने 15 बर कोन स्कूल मेलो जिना फोन मंगायो, पछे मैं तो अटियो बेचन फोन लान दियो न, हमें बो टाटा हूँ पूछ मोड़े, तेरे मोड़े लियो फोन। ना, ना, हूँ पढ़ूं। तो मैं कहूँ, छोरा, तो मती बिरीन पढ़ बो करतो, मेरे पानी लोटो लिया जा। फोन झाल तो अधूर जा रे, पानी को लोटो लारे रह गयो। अरे बाबा, थाने ठा कोनी, मेरी पढ़ाई खराब हो जाए, ये चाकू तो। वे बींद के पढ़ाई खराब। ठीक कोई दाट। तो ठीक पढ़ बोगर हूँ तो जूं। अबे। राम रे। अरे बब्बू, के करे रे? अरे काई को करूं नी, आप बड़ा सोन सोन कुतरा लड्डू रमो। ओ लड्डू बड़ा के हुए, मैं तो काला कर भय बराबर है। अरे तू मेरे हाथ पे नहीं, वो तो मैं निकाल दूं। ओए। पप्पू रामीलाल के पे, मैं तो ढाणी है कोन पे दादा किवड़े है। तो तू जा एक पानी को लोटो लिया। वो पड़्यो इधर है, अरे आप पियो। लालो, मेरा उठावणी। हमें टेम दोस्त करना। अगर मैंने गेलो कोन पानी पाता, मंगड़ो ही पानी को पावे। तार पानी राख, मैं तो मारे को पीणा। अरे मेरी मम्मी आई, छे चुप, छे चुप। सारा गुनाह दे के तेरे पापा के पर ही करना है। अरे, हूँ पटो बन दिए कोनी। तो आज तेरे पापा ने स्कूल में ला। क्या? तो फोन वापस करो पटे। मार संग ना दीनो रे, गाल स्कूल नहीं आनो। मार तो बार के महीने में कही, के महीने में एक दो बार आन दूजे स्कूल माई तो मैं। तो मैं नहीं, मैं स्कूल जो मैं। बापे निकल गया रे। अब रेमा पर फोन। सर, आओ ना, बस टेप पड़्यो, लूडो रमो, एक मैच करो। खोले में के? ऑनलाइन उड़ो। मने आज स्कूल जाना है। सर कहीं बिगाड़ कर दियो? ना, बिगाड़ ताई को कियो, तो फोन वापस करवा पड़े तने। तेरे मावड़ी पूत केड़ा पड़ी। तो तेरे गंगे जानी पड़ी। एक बार जोर बोल, थोड़ा जोर। फोन पापा रो लीनो, गेम डाउनलोड कीनो मारा भाया रे। अरे रे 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 मारा भाया रे। गेम खेलण रो लागो कोड घणो। अरे बैठ जा, नमस्कार। हाजिरी बोलो। अरे बैठ जा। जबरी आयो। बैठ जा आयो। बलियो आयो। अरे बैठ जा आयो। पापड़ियो। बैठ जा राजा बड़े जीमण आयो। बैठ जा आयो, आयो। बैठ जा। लखणियो आयो। बैठ जा, खाना कभी मैं लेन आयो। बैठ जा आयो, आयो। बैठ जा। लखणिया उबो। हाँ, बोलो मार, कई काम है? हूँ थारे पीली टोली भरावण जाऊँ फिर देखे। जबरी उबो। फिर तो तारा मार, मेरे पग दुखे, मेरे बाबे जुट्टी ठोकियो। जबरी उबो, एबीसीडी बोल। मार काल कुरकुरे खा गयो एबीसीडी। मारसा नमस्कार। नमस्कार, तो मोड़ो की कराया रे? मारसा पेट दुखे तो मोड़ो हो गयो। दुखे पेट। मारसा मेरे पेट हल तो बंद हो गया, हम डाल दो। जा फिर मैं तने इतने दौड़ दिन करी। राम राम, राम राम। आज थारो की करावण होयो? पूछण आयो सोरो केड़ो पढ़े मारे, केड़ा नंबर डान आवे। थारो सोरो तो स्कूल आवे ही कोनी, आवे महीने में एक दिन आवे। बी नंबर केड़ा आवे? नंबर आवे 10 में 0। तो सोरो ढाणी लोटो ही भरे कोन के, हूँ पढ़ूं, फोन लूं, हैंग दिन बैठ मैं बाका पाड़े। फोन वो पढ़े कोन, गेम खेले। तो थे मने ढाणी जाऊं तो दृष्टि हिलाड़ दिए टाल। ओ खतरनाक है गो। और तू कही नहीं के सोरो पढ़े, जगह, जके भी तेरे बाप के नंबर आवे 0। आज तो तेरे बाबा स्कूल आया रे? ना, बेरेस में ऊबा पप्पू दुकान मत मैं देखियो, आवे वीडियो धुआं काढे, जण फूट उड़े इंजन काढे। मोटे फूट बंद बोले, ठक मारे मैं सुनियो। घणो कई मत कहो। घणो कई मत कहो के तेरे बाप ते बिगड़्यो। हम कई को आज बस फोन दो कोनी, सीटन इन ठोके में पड़ गई। वो ठीक है। धन्यवाद। हर घर की यही कहानी है। अगर आपका बच्चा विद्यार्थी जीवन में है तो उसको फोन ना दें और उन्हें तीन चीजों से दूर ही रखें, वो है मोबाइल फोन, मोटरसाइकिल और बिना फालतू पैसे। धन्यवाद।